ગુજરાતના ગામડાઓમાંથી પકડાતા દીપડાને મહારાષ્ટ્રમાં છોડાતા હોવાના આક્ષેપો વચ્ચે ગુજરાતના પર્યાવરણ મંત્રીએ આ ગુજરાતના વન વિભાગને બદનામ કરવાનો પ્રયાસ હોવાનું કહ્યું હતું ગુજરાત નદી આવેલા મહારાષ્ટ્રના ગ્રામ્ય વિસ્તારોમાં રહેતા લોકોએ ગુજરાતના વન વિભાગ પર ગંભીર આક્ષેપ કર્યા છે ગુજરાતમાંથી ઝડપાયેલા દીપડાઓને વન વિભાગ મહારાષ્ટ્રના ગામડામાં છોડી મૂકતા હોવાનો આક્ષેપ કરાયો છે બોટમાં દીપડાને નદી પાર કરાવી છોડી મુકાતા હોવાનો એક વિડીયો પણ સોશિયલ મીડિયામાં વાયરલ થયો છે ગુજરાતના વન વિભાગ પર સવાલ ઉઠતા વન અને પર્યાવરણ રાજ્યમંત્રી મુકેશ પટેલે કહ્યું હતું કે ગુજરાતના વન વિભાગને બદનામ કરવાનો પ્રયાસ થઈ રહ્યો છે જે વિડીયો છે એ ફેક ગણાવ્યો હતો सामने आया है उसको किस तरह देखता जो मैंने भी वीडियो देखा है जो हमारे फॉरेस्ट डिपार्टमेंट के ऊपर हमारे फॉरेस्ट विभाग के जितने भी लेपर है उसका एक्सीव हम लोग करते हैं उसको हम लोग वापस जंगल में ही उसको छोड़ देते हैं उसके साथ साथ हम लोग चिप भी लगाते हैं कि वो लेपर कहाँ जाते हैं कौन सा कौन सी एक्टिविटीज कर रहे हैं हम लोग को क्या पता चलता है सर तो बोट और बोट का वीडियो भी दिया है तो क्या ये से बोट में भी आप देखते है, तो क्या डिपार्टमेंट तो को बदनाम करने का तो किसी ने कुछ ये आयोजन किया ऐसा लगता है सर तो महाराष्ट्र के लोग भी लगा रहे हैं नंदूपा में देखा आमरपटी ओकाई डैम हे कान्हा नदी वाहाते जाती कुठे पडातंय तुम्हाला अब जो ये हमारा जो ओकाई डैम है उसका पाणी कहां तक जाता आपको पता चलता है 17 okay. रोजी पाणी महाराष्ट्र येते महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचा कर्मचारी आणि अधिकारी बिपत्या बांध मध्ये नर्मदा विकास विभागाचा बांध मध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये इथे जीवन शाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिपत्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला त्यामुळे ते परत फिरले परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे तिथं लोकवस्ती असताना असं सहस्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्याचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे